समाज। वाह, डर अबहिए से पैदा हो गई बा। सुपरस्टार पावर स्टार पवन सिंह जी के जब गाना के डेट रिलीज भइल, गाना के जब डेट पता चलल कि 6 तारीख के गाना रिलीज होता, और जब आज टीजर रिलीज भइल तो जौन खेसारी लाल के आपन यूट्यूबर बाड़े, जौन चमचा बाड़े, जौन यूट्यूब पे आके दिन भर बकवास करेले, गजब के डर देखे के मिल रहल बा। चारों तरफ यह सुने के मिलता कि पवन सिंह जौन कैले वो गलती कैले। पवन सिंह के गाना 5 तारीख के रिलीज कर देवे के चाहत रहे, आ ना तो 7 तारीख के कर देवे के चाहत रहे। महेश पांडे होखस या गोलू बाबा होखस या घिरहुआ होखे, चाहे जे भी होखे खेसारी लाल के यूट्यूबर, जेकरा के देखी वो यह बात कह रहल बा कि पवन सिंह लड़वावे के चाह रहल बने जनता के, काहे डर हो गई। जब मैदान में आइल बड़ा तो एक से एक पहलवान से भेंट हुई, अब भोजपुरिया मर्द से भेंट हो गई बा, वो आरा जिला के। तो का दिक्कत बा? जब पवन सिंह के दिक्कतें नहीं थे, ये तो केहू जानत नहीं है कि पवन सिंह के व्यू ज़्यादा मिली कि खेसारी लाल के मिली। अब तो गाना अइला के बाद में पता चली कि के केकरा के दबावता आ के केकरा के उठावता। भोजपुरिया समाज दोनों स्टार के चाहेले, एमे कोनो दू मत नहीं है। जितने पवन सिंह के चाहेले उतने खेसारी लाल के भी चाहेले, लेकिन ई डर जौन कह रहल बा, डर पहले ही पतन होखे के चिन्हा हो। ई पवन सिंह से डर हो गइल बा पूरा खेसारी लाल के टीम में। बढ़िया बा, डर होखे के चाही, डर जरूरी बा, इंसान के डर देह में रहे के चाही। तो मने देख के गजब के लाग रहल बा कि मने बिलबिला रहल बने लोग आके फेसबुक के माध्यम से होके या यूट्यूब के माध्यम से होके, जितना टीम बा सारा लोग एक ही वीडियो बना रहल बा कि पवन सिंह के काहे गाना होता, पवन सिंह के काहे गाना होता। आरा वाला जौन गाना बोलू ओकर वीडियो बन के पूरा तैयार बा, लेकिन पवन सिंह बदला निकाल रहल बड़े खेसारी लाल से। पायल देव के संगे गाना आ रहल बा। काल तक तो तू लोग कहत रहला आजा कि ये कौन सी बड़ी बात है कि पवन सिंह बॉलीवुड का गीत गा दिए हैं, अपना चलता नहीं है, किसी बॉलीवुड वालों का सपोर्ट लेते हैं। काहे खेसारी लाल निकल ले लो। खेसारी लाल जौन हिंदी गाना गौले बड़े, काहे हिंदी गाना गा दिले बड़े, काहे हिंदी गाना के चैनल पर रिलीज होता। सभे अपना स्तर से ऊपर उठल चाहेला, जौन भी स्टार हो खेले अपना स्तर से ऊपर उठल चाहेला, कुछ नया कई चाहला। वो पवन सिंह होखस चाहे खेसारी लाल होखस, ठीक बा। तो एह में केहू के बिलबिलैला के जरूरत नहीं के। जब डेट फिक्स हो गई बा तो फिक्स हो गई बा, गाना अइबे करी आ गाना बवाल मचाई। भोजपुरिया समाज एकदम संगे भी पवन सिंह के। तू लोग ऐसे ही वीडियो बनावत रह, डेरात रह, काल गर्दा होई, एकदम गर्दा होई। मिलल जी अगले वीडियो में, तब तक खातिर जय मां विंध्यवासिनी।